ठीक सै, तेरी इच्छा ए कोन्या ना व्रत करण की, तो मत ना कर, मैं तेरे ताहीं कहूँ भी कोनी व्रत करण की, बस। या के बात हुई? कोई जबरदस्ती थोड़ी ना यार। तड़के किमे खाणा हो ना, वो खा लिए। परसों सवेरे 4 बजे उठ के नहा धो के अर तैयार रहिए, सारा दिन कुछ ना खाणा। ये अपने पुराने विचार अपने धोरै राख। भूखा कोई और रहवै, उम्र हो किसे और की लंबी। के करण लाग रहा इसमें यो? अरे कुछ ना, देखूं था, मैं यूट्यूब पर भजन सुनूं था। ओहो हो, रेडियो में सुण्या करै बुढ़ापा में भी, यो यूट्यूब पर भजन सुणै सै। अरे जब ल्या रख्या है तो मैं देख ल्यूं हूँ। फिर कृष्ण नै कह दे, मेरा भी ल्या देगा, मैं भी सुण ल्यूंगी भजन। के अमरूद काढ़ेगी मत ले, इसमें तै काढ़ ले। इसमें तै भी लिकड़ आवै अमरूद? अरे इसमें तो ना लिकड़ते, यो तन्नै चलाणा आवै ना, और किमे ना, तो खामखा रपिये खुंडवाणे जरूरी सै? फिर चलाणा थमनै भी ना आवै था, थम भी हाँ, मन्नै तो आवै है। हाँ, ये तो आवै है। हाँ, और वो कित गया? कृष्ण गया ड्यूटी? तैयार होण लाग रहा है। और वो निकम्मा? वो तड़कै ही लिकड़ ज्या सै, उसका बेरा ना। इसका बेरा ना के होगा भाई, क्यूकर गुजारा होगा इस छोरे का? परेशान कर लिया इन्नै तै। ठीक सै, कृष्ण अपणा तड़कै ही ड्यूटी पे लिकड़ जाए, जे यो और अपणे पैरां पे खड़्या हो जाए ना, तो इसनै और कोई ढंग की छोरी देख के गेड़्यां में दे द्यां, नचीते हो जाऊं। किसे की भाण बेटी का और तू करम फोड़ दे। जब मैं के न्यू कहूं सूं इब्बे ब्याह दे। यो तो लाग्गै पायां पे खड़्या होण का, यो हमनै बांस पे खड़्या राखेगा। इसा ना सै, जे समझाओ धोरै बैठ के तो समझै कोनी के। और क्यूकर समझाओ इन्नै, कितने बै समझा लिया। हाँ। इकै लागती तै कोन्या। लाग जाएगी। अरे वो बैग ल्या दे मेरा। ल्याई। लो। टिफिन पैक कर दिया? इबे 5-7 मिनट और लगेंगे। तेरा रोज का यो ही काम रहे, कदे टाइम पर काम ना करती। तो ल्याण तो लाग रही हूँ, थोड़ा सब्र भी राख्या कर। रोज लेट हो जाऊं तेरे कारण, बेरा तन्नै न्यू बेरा, मैं इतने बजे ड्यूटी पर जाऊं, तन्नै तैयार रखना चाहिए ना सारा सामान। तू तो नहा धो के तैयार होकर बैठ जा है, अर ऑर्डर पै ऑर्डर चला दे है। मन्नै देख नै घर के 70 काम करणे पड़े हैं, मैं के करूं? काम तो करणे पड़ेंगे, घर में रहेगी तो। कामां खातर क्यों छोह में आवै? सारे जणे करां आप आपका काम। तो फिर करण तो लाग रही, थोड़ा सब्र राख्या कर, घणी तावळ ठीक कोनी। अरे मन्नै टेम पर ड्यूटी पर जाणा है, तन्नै बेरा है, अक मेरा टिफिन पैक करणा है, फिर भी तू रोज की रोज लेट कर दे हमनै। ठीक सै, सुबह सुबह माथा मत मारै, लेके आऊं हूँ, सब्र ही नहीं राखता। मन्नै के माथा मारण की जरूरत सै, तू मेरा टेम पर टिफिन पैक करके दे दे तो। ल्याई बे, कित बड़गी? ल्याई। लो। किमे लखण सै थोड़ा बहुत? थैली थाली में नहीं घाल सकै इसनै? लो। एक एक बात बताणी पड़ै तेरे ताहीं, आप पे भी दिमाग लगा के कर लिया कर किमे। कोना आप में दिमाग ना, आप लड़ा लिया करो। ठीक सै, जाऊं। जो। आज तै पहले कदे कह के गया सै वो? न्यूए लिकड़ै हो सारी हाण। ठीक सै भाई, मैं जाऊं हूँ ड्यूटी पर, हैं? हाँ भाई, जा, एक काम करिए, सब्जी उब्जी लेता आइए आम तै, हैं? ठीक सै, ले आऊंगा। के रोला कर रही है गुंजन? कुछ ना भाभी, रोज का वो है काम। इसनै न्यू बेरा, मैं इतने बजे ड्यूटी पर जाऊं हूँ, टेम पर टिफिन भी पैक ना करके दे। अरे कोई बात ना भाई, बाळक सै वा, सब सीख जाएगी। जा तू, क्यों लेट हो है? ठीक सै भाई। हाँ। इस बहू नै लखण कोनी क्याहें का, सारा दिन वाए दिमाग पर रहेगी, तड़कै पहला दिमाग खराब कर दे इसका। अरे इब उसकी उम्र कितनी है, बाळक ए सै। अर तू आई जब तन्नै कितना ज्ञान था, हैं? एक एक चीज माँ सिखाया करती, बर्तन मांजणे माँ नै सिखाए तेरे तै। फिर मैं आई जब तो माँ थी, इब तो माँ तो कोनी, मैं ही सूं माँ। मेरे पे भी ना सीखे, उसकी नीत कोनी सीखण की। सारा दिन बस न्यू लगी रहे, यो तेरे की ढाळ। अरे कोई बात ना, एक बात बता, जै अपणे घर में एक बाळक निकम्मा हो जा, वो भी तो भुगतणा पड़्या करै, जनक नै भी तो भुगत रहे सां, हैं? कोई बात ना, समझा लिया कर, हैं? ठीक सै, तम तो मन्नै ही कहोगे, मन्नै न्यू बता, जनक अर वा एक सै के? वा लुगाई सै, उसनै घर संभाळना सै। अर जनक तै कुंवारा सै, ब्याह जागा तो ब्याह जागा। अच्छा, एकली बीरबानी घर बसा दे है। अरे बीर मर्द दोनुआं ते घर बस्या करे। स्याणा, समझ गई? मानूं सूं इस बात नै, बीर मर्द दोनुआं ते घर बसै। मर्द का काम हो बाहर तै कमा के ल्याणा, लुगाई 70 जगह हाथ मारै सै। अर जे लुगाई उजाड़ण लाग जा नै, तो एक मुट्ठी रेता की बाहर गिरण लाग जा, ढूंढ में खड़ा कर दे। समझो ही कोनी। छोड़ दे इन बातां नै, जा, चा बणा ल्या। फेर इतना मीठा बोलने की जरूरत थी? मैं पहले ही बणा ल्याऊं। अर बणा ल्या, मैं उड़ै बैठक में बैठा हूँ, हाँ। ले आइए। अरे, यो तो यो पड़्या, इकी माँ तो न्यू कहती बाहर गया। अरे, देख, पड़्या दोफारे ताईं। खड़े हो। के है यो? देखिए, दो लाठी सूरज चढ़ रह्या अर सोवै है। छोड़ दे बाबू, वारी ताईं काम करूं था। करवाऊं काम? के काम करे है तू ये, हैं? अरे तन्नै ये 60-70 हजार रुपये खूंड के गेर दिए। कोए रागणी बणाई इब ताईं तन्नै ई पे? बाबू, रागणी नहीं, हिप हॉप है। यो, यो। ओ यो, यो। खड़ा हो, चल, नहा ले। ओ बाबू, नहा ल्यूंगा, इब्बे तो दिन निकले सै। अरे ओ, दिन लिकड़ते नहाया करे, तेरा दिन लिकड़ै है सांझ नै अर छपै है सुबह। तो बाबू, काम का लाग्या रहूं हूँ, बैठ्या पाछै बेरा ना पाटै टेम का। हम छक लिए तेरे काम पे। चल, नहा तू, खड़्या हो। ठीक सै बाबू। ठीक सै बाबू। अरे चल, उड़ै बैठ के पीवांगे। बैठक में? यो देख तेरा लाल, सोवै था इब ताईं, थाक आया हूँ इन्नै। मन्नै सोच्या बाहर गया होगा, मैं के जाके देख्या है बैठक में। जाके देख्या, तू इका ध्यान ना राखती, खो के छोड़ेगी न कती। ले, ले, ले रे चा। बेटा, ओड़ गाबरू नै इस टाइम ते ना सोया करे। अरे, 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 यो गाबरू होया कित सै? बाळक सै, चा चम्मच तै प्या। माँ, तन्नै बाबू का दाम ए बेरा है, सारी हाण बाबू के ये गीत रहे हैं। मैं लेट तक काम का लाग रह्या था, तड़की ना खुली आंख। देख ले, काम लाग रह्या था यो, थम तो नुए करे जाओ सारी हाण कलेश। हाँ, काम लाग रह्या था, वे लगवा के रुपये धर दिए, न्यू कह था मैं बणूंगा संगीतकार। हमनै आज ताईं दिखा कोई संगीत सुण्या ना, बस खर्राटे सुणाई दे सैं। देख ले माँ। बेटा, ना कलेश करवाया कर, होण बाण हो रह्या सै। तड़कै टेम तै उठै, न्यू कहा करै, सांझ होई दिए बळे, मर्द माणस घर में भले। अर सवेरे तड़कै उठै, रोजी रिजक बणै। ठीक सै माँ, थम सारे ज्ञान बांटण लाग जाओ मुझे। थारे बाबू बेट्यां दोनुआं के बीच में मेरी चाकी बणा राखी सै, मैं पीसण पे सूं। कर ल्यूं काम, ना एक आधा का और श्लोक सुणना पड़ेगा। जा, कर ले। ना किमे कहंदा हो, कह दे, मैं तो फेर उठ जांगी। कह राखी तू, इन्हें भी डगा मेरी आंख्यां के, तू यो कुछ ना करे, जीवन में न्यू ही हांडेगा। के तावळा गया है। गाबरू हो रह्या है, नू नी कहा करे। एक छोरा सै, के बेरा के सोच ज्या, समझ्या कर। हाँ, यो ना सोचे कुछ, जै यो सोचता तो अपणे काका की ढाळ कामयाब हो जाता। कुछ नहीं सोचे यो। हो जाएगा। हो जाएगा। बेरा नी कदे बाबू अर कदे बेटा। गुंजन है? हाँ, बोलो। के कर थी? कुछ ना। मैं न्यू कहूं थी। हाँ। त्योहार आण लाग रहे हैं, इब दशहरा होगा, नौरते हैं, तड़कै नौरते लाग ज्या। अर फिर करवा चौथ आओगी, सबतै बड़ा त्योहार करवा चौथ का हो है। अपणे घरां साफ सफाई रह ज्या तो बढ़िया बात सै, लाग के कर ल्यां दोनों बाण। सफाई तो जीजी रोज होवे है, इब के न्यारी होवेगी, डेली पोछा झाड़ू होण तो लाग रह्या। ये डेली तो मोटा मोटा रोज करां सां, फिर त्योहारां की खुशी न्यारी हो सै। सारे बर्तन भांडे धो के धरांगे, सारे पर्दे पर्दे धो के हट के लगावांगे, हैं, अर सुथरा फर्श नै धोवांगे, सारे सोफियां के कवर हट के धोवांगे, दोनों बाण लाग के कर ल्यांगे। जीजी, मेरे तै तो धूड़ धाड़ का काम हो ना, अर तन्नै सारा बेरा है, झाड़ू लगाते हाण मेरे कितनी छींक आवे है। ठीक सै बेबे, मैं कर ल्यूंगी। मैं न्यू सोचूं थी, अक दोनों जणी लाग के माड़ा तावळा निमट जाए। और तो किमे ना। करा देती, पर धूल मिट्टी तै एलर्जी हो जा मेरे। ठीक सै बाण, मैं बाहर का कर ल्यूँ, जे तेरे पै बणै तो भीतर का संगवा लिए, ना फिर करांगे और के करां। ठीक सै, मेरे तै जितना बणा मैं कर ल्यूँगी। देख, यो नाचदान आला कमरा, यो तो साफ हो गया। ये और रह रे सै, बाहर का और कर दूँ थोड़ा सा, बहुत आ गया। भाभी, एकली लाग रही है तू साफ सफाई के? किरण, वा न्यू बोली, मेरे एलर्जी हो सै, छींक छांक आण लाग जाए, बुहारी बुहारी काढूं जी। तो मैं बाहर का धूल माटी का मैं कर ल्यूँगी। तो एलर्जी तो पूरी उम्र रहेगी, इसका मतलब तू ही करे जाई घर का सारा काम। त्योहार सै, के बात होगी, मैं कर ल्यूँगी। अर फिर त्योहारां की खुशी तो न्यारी होया करे, मन्ने भी शांति होगी अक मन्ने एकली ने सफाई करी सै। भाभी, उसने समझाया कर, न्यू ठाली छोड़ेगी तो वा तो राजी है, बढ़िया सै, काम ना करना पड़े, सोवेगी पूरे दिन अर तू लागी रहेगी। के करूं किरसन, कही तो भतेरी थी, इब ना ही माने तो के बस की बात सै। अर फिर घणी गैल पड़ूंगी तो तेरे मेरे बरगे न्यू कह देंगे, दुराणी सै, सुहांदी कोनी होगी। कोई के मैं कहे जाओ, घर का काम तो करना पड़ेगा भाभी, न्यू सोए सोए के सा पार पड़ेगी। कोई बात ना, जब आपके ऊपर पड़ेगी ना, जब आपे समझ जाएगी, इबे मैं सूं ना। कित सै वा? आपके कमरा में लेट रही है। मैं कहूँ उसने। छो में ना आइए। जा सूं, कदे कलेश कर दे खामखां, इसका भी इसा गरम सुभाव सै। शर्म आवे थोड़ी बहुत? बाहर वा भाभी एकली काम के लाग रही साफ सफाई के, अर तू अड़ै लोट री महारानी के ढाल। तो फिर के बात होगी? मन्ने भी तो घर का काम करया है, पोछा, झाड़ू, रोटी, सब्जी, मैं नहीं करती काम? अरे तो उसके साथ मिलकर और भी काम करवा सके है। तन्ने न्यू बेरा त्योहार आण लाग रहे हैं, साफ सफाई घर में करनी चाहिए कि ना करनी चाहिए? रोजीना साफ सफाई हो जी, आज के न्यारा है ताजमहल बना दोगे इसने? अरे रोज तो होए सै, पर त्योहारां पे भी तो करया करें, सब करें हैं। हम तो बचपन तै करते आए हैं। इब तू आए पाछे न्यू सोची थी, मखा थम कर ल्योगी। देखो स्याणा, मेरे तै कोनी हो काम। आपने दाऊं बेरा है, मेरे धूल मिट्टी तै एलर्जी है, और जै मेरे एलर्जी होगी ना, तो फिर डॉक्टर तै रपिये देती डोलूंगी, और इससे तो बढ़िया दीदी ये काम कर लेगी। और फिर तेरा इस घर में रहने का कोई फायदा कोनी, तू पूरी उम्र न्यू ही सोवेगी। सोवे कौन है? मैं के घर का काम ना करती? तो एलर्जी तो तेरा होवेगी, और एलर्जी होवेगी तो तू काम ना करे, तेरा तो यो ही मतलब है कहने का। तो जितना काम हो उतना तो करूँ, धूल मिट्टी का छोड़ कर के काम घर का मैं करती ही कोन्या। कुछ ना होवे, गामां में न्यू ही चाल्या करे, कोई एलर्जी उलर्जी ना होवे, काम तो करना ही पड़ेगा। खड़ी होके भाभी साथ काम करवा दे। जाओ, आऊँ। आऊँ हूँ कोनी, आ जा। हाँ। कह दी है भाभी उस ताईं? किरसन, के कह दी है, बालक सै, कर लेण दे आराम। हाँ, बालक सै या, उसने न्यू शर्म ना आवे अक उस तै बड्डी तू काम के लाग री, वा सुत्ती है। ना किरसन, इब त्योहार आण लाग रहे हैं, और इन दिन आगे रोला करेगी, बड़ा अच्छा ना लागे। भाभी, बात त्योहार की कोनी, घर का काम में तो उसने तेरा साथ लागना चाहिए। अर इब ना कहांगे तो ऐसे सिर पर बैठ जाएगी, फिर किसी की मानना है ना की। कर लेगी। वा आवे, उसने समझा दिए और काम के साथ लगा लिए। कह दूंगा मैं। आ जीजी, मन्ने तेरे तै कही थी ना, तेरे तै जितना काम बने तू उतना कर लिए। फिर के जरूरत थी तन्ने अपने देवर आगे एक की दो लगाण की? बेबे, मन्ने एक की दो कित लगाई सै, मैं तो न्यू कहा था मैं कर ल्यूंगी। मन्ने के बेरा तन्ने छो में आओगा वो। रहण दे, रहण दे। जै तू उसने न्यू कहती ना कि मैं अपने आप कर लूंगी, तो मन्ने वो इतनी ना सुनावे। गुंजन बेबे, मन्ने तो कदे न्यू सोच्या ही कोनी अक तू मेरा आगे काम करे और मैं बैठी रहूं। बस त्योहार आण लाग रहे हैं, ज्याए तो तन्ने कहूँ थी, और कोई सी बड़ी बात कोनी। तू मन्ने ओढ़ी पहरी सुथरी लागे है। रहण दो, आपके मेरी बैठी की सुहाण हो जा। घर का सारा काम करूँ और फिर भी मन्ने सुणन ने मिले है। और आप तो नू दिखाओ घर क्यां ने कि धंधा आप पे करो घर का सारा। बेबे, इसी कोई बात कोनी। हाँ, मेरे तो धोरै को भी कोनी या सोच, तू ए मन में सोच रही सै। बस त्योहार था, जा तो मन्ने कह दी, आगे कहने की टाल कर दूंगी। हाँ, तो टाल कर दियो। आप जिसे पुराने विचार कोन्या मेरे, मेरे खातर तो एक ही दिन रहे सारा। हाँ, एक दिन कोनी होया करे, 12 महीन्यां में त्योहार आया करे, तीजियां पाछै आण लाग जा, अर होली पाछे त्योहार खत्म हो हैं। इतने रोज नए त्योहार आवे ना, तो रोज नया झाड़ा पूंजी होया करे बेबे। मेरी खातर तो सारे दिन बराबर हैं। ठीक सै। ठीक सै। तेरी मर्जी। अर आगे कोनी कहूँ, गलती होगी। हाँ। भाई जनक, देख बेटा, भतेरी हो लिया यो नाच गाणा, इन्हें छोड़ दे। अर इब कोई ढंग का काम पकड़ ले, अर अपने काका तै शिक्षा ले ले बेटा तू। वो देख, तड़के ही ड्यूटी पर जा सै, पढ़ लिख लेता तो तू भी तो बढ़िया नौकरी लागता ना। पढ़ लिख तो रह्या हूँ बाबू, जिस चीज में बालक का मन करे, वा चीज करण द्यो। अरे मन के करेगा, ई में 2 रुपये की कमाई तो कोन्या, घर रुपया तै चाले सै, ई मन तै ना चालता। बाबू, सारी चीज हो जाएंगी टेम सिर, सीखण लाग रह्या हूँ मैं अर करण लाग रह्या हूँ काम। भाई छोरे, बेरा ना तेरे कुण सा भूत सवार सै, तन्नै तो राजी बोल ले जब तेरी समझ में आती ना, धमका के बोल ले जब तेरी समझ में आती ना। बेटा, तू चाहवे के है म्हारे तै? बाबू, एक बार काम जमण दे, पूरे हरियाणा में फिर अपने स्टूडियो का नाम चलेगा। भाई, मैं तेरे स्टूडियो का ताला लाण हो रह्या हूँ, क्योंकि सारी रात तो तू टू पी, टू पी, इमे लाग्या रहे, तड़के तू उठे नहीं। बेटा, म्हारी भी नींद खराब करे है। इस तै तो अच्छा तन्नै मैं एक सारंगी ल्या के दे देता ना, तो मांग ल्याता, तू म्हारा भी पेट भरता और अपना भी भरता। बाबू, कर दी ना वा छोटी बात, आपने ना बेरा, म्यूजिक की बहुत ज्यादा डिमांड सै। अरे ओ डिमांड, हम ध्याए तेरे म्यूजिक तै। तू एक काम कर बेटा, अपने काका की ढाल किते काम धंधा ढूंढ ले और नौकरी कर ले, हैं? बावळा हो रह्या है के बाबू? मन्नै अपनी सारी जिंदगी इस पर दाव लगा दी, इब तू न्यू कह नौकरी कर ले। मैं तो यो ही काम करूंगा अपना, ठीक है? तू मान चाहे ना माने। अरे ओ दाव, दाव तो तन्नै म्हारी जिंदगी ला दी। यो सारा गाम रुक्के मारे सै, न्यू कह सै मान का छोरा एक धेले का नहीं, आवारा, बिगड़ैल, हांडे जा सारी हाण न्यू प्यों, भों, भों, भों करता। तू जा भाई, हम छक लिए तेरे तै, जा तू कर ले जो तेरा जी करे। बाबू, यो गाम तड़कै न्यू भी कहेगा, मान के छोरे नै बहुत बढ़िया म्यूजिक बनाया सै, पूरे हरियाणा में नाम छा रह्या है। हाँ, जा तू, हम ध्याए तेरे इस तै, चल। तेरे तो समझ में ही ना आवे बाबू। अरे तू लिकड़ आड़े तै, समझ में तो तेरे ना आवे। बेटे, बता दूंगा, भूखा मरेगा तू। अरे मान। हाँ भाई, आजा रामफल, आजा, बैठ। और सुना? बढ़िया। अरे किस चीज का रोला घाल राख्या था तन्नै मान? अरे के रोला घाल रह्या हूँ रामफल, म्हारे तो एक यो छोरा सै भाई, जब भी ना काम धंधे की कह लूं, जब वो लाग जा करण, बाबू मैं वो करूंगा। भाई इस तै दुखी सूं। पर एक बात बता, तू मेरे बेटे दाढ़ी वाढ़ी करवा के सेट करवा चौथ का व्रत करेगा? अरे ओ, करवा चौथ का व्रत लुगाइयां का हो सै, मैं के व्रत करूंगा, तेरी भाभी राखेगी व्रत। ठीक है भाई, तू भाभी नै जवा राख्या चालणी में के देख देख, ना तो उम्र के हिसाब तै इसा हो रहा, इब तो पहले जा लेना चाहिए था। मन्नै भी इसा ए लागै सै भाई, के बेरा तेरी भाभी नै जुआ राख्या हूँ। रामफल भाई, मजाक की तो सौ बात हो हैं। ये परंपरा म्हारे आदि अनादि काल तै चले आ रही है। भाई, बीरबानी भूखी प्यासी रह के अर म्हारी उम्र की दुआ मांगे हैं। अर किते न किते इनकी दुआ सुनी जा है भाई। किते न किते ना भाई, आजकल तो सारे सुनी ए इनकी जा सै, तो भगवान भी इनने की सुनेगा। ठीक है रामफल, भक्ति का फल तो मिले है भाई। ये बेचारी पूरा दिन भूखी प्यासी तपस्या करे हैं, जब परमात्मा इनकी सुने है। और सब बातां नै छोड़, न्यू बता और के रंग ढंग सै? अरे के रंग ढंग है रामफल, म्हारे तो इन दोनों दुरानी जेठानियां की ना बनती, इन तै बड़ा परेशान हूं मैं तो। या तो भाई घर घर की कहाणी सै, अपने समझा बुझा के काम निकाल द्यो। अरे के काम निकालूं भाई, इन दोनुआं के बीच में म्हारा दोनों भाइयां का जी दो पाटां के बीच में आ रहा है। समझ में ही नहीं आ रही, इनने क्यूकर समझाऊं? भाई, एक बात तो सै, सारे गाम में न्यू चर्चा हो रही सै, अक इन दोनों भाइयां का अच्छा चाल रहा सै। जै इब न्यारे न्यारे पाटोगे तो अच्छा ना लागता भाई। रामफल, न्यारा तो ना पाट्या जा, जै न्यारे होगे ना तो भाई मैं तो मरे जाऊंगा, जिया ना जा। अरे बावळा हो रहा सै के, थोड़ा सोच समझ के काम ले, ये तो तेरे बाळकां बराबर सैं। रामफल, सोच समझ के चाल रहा हूँ भाई, ना तो इननै तो इब तै पहले दोनों भाई हम न्यारे बिठा दिए होते। भाई, सोच समझ के चालेगा ना, जब बढ़िया सै, अर साझे बरगी होड़ तो होवै कोनी। कह तो ठीक सै रामफल तू, अर आया तो था तू मेरे तै मिलण, अर देख मन्नै तू अपणे घर के रगड़े में घुसेड़ दिया। एक मिनट रुक, तेरी बोड़िया नै मारूं हूँ आवाज, चा पाणी मंगा ल्यां। अरे सुणै सै के भागवान? हाँ, के कहो थे? रामफल आ रहा है। राम राम ताऊ। राम राम भाई। क्यां चा पाणी लिया? ल्याऊं सूं। रुक जा भाभी, मैं गुंजन नै कह के बणवा द्यूँ हूँ, तू बैठ। मैं बणा लेंदी। और ताऊ, ठीक सो के? हाँ भाई, चाल रहा, गाड़ी चल रही इतने। चलो, गाड़ी चालती रहणी चाहिए, गाड़ी रुकगी तो फेर के रह गया? अरे सुणै है के? हाँ। ओ भाई रामफल आ रहा है बाहर नै, तीन चार कप चाय बणा दे, बैठे हैं। आपके घरां तो कोई ना कोई आए रहे, कै बर चाय बणाऊं? ईब तो चाय बणा के लोटी थी। अरे तो कोई बाहर का माणस आ ज्या तो चाय ना प्यावां के उस ताईं? बणा दे। बणाऊं। मैं उरे बैठ्या हूँ, लेके जाऊंगा। ले आई। तो ताऊ, इब काल के ल्या के देओगे म्हारली भाण का करवा चौथ नै? भाई, के ल्या के दे था, सब कुछ उस्से का सै। वो मैं न्यू कहूँ थी, मैं जाऊंगी तड़कै नै बाजार में, जे जांदी हो तो बता दियो। भाई, पूछ लियो उसतै, मन्नै ना बेरा जागी कि ना जागी। ठीक सै, एक आधी बार थम भी दिवा ल्याया करो, थारी खातर तो बरत राखां सां। ले भाई। भाई वो। ले, चा ले ले। जै यो दिवाण चल्या गया ना, तो अपणे जिसा एक और दिवा ल्यावैगा। पी ले चा। अरे भाई, भाइयां के बीच में कोई बोलणिया के? ये मजाक कर रहे हो भाई के साथ। अरे कुछ ना, तेरी भाभी न्यू कहे, कदे के मैं दिवा ल्याया करो। मगर जै यो दिवाण चल्या गया, तो अपणे जिसा एक और दिवा ल्यावैगा। ठीक सै, पी लो, चाय पी लो भाई। भाई कृष्ण, भाई थोड़ा बहुत ही जनक पै नै भी ध्यान दे ले। जनक ठीक तो सै, के ध्यान देणा है भाई? अरे के माटी ठीक सै भाई, वे 60-70 हजार रुपये उड़ै ला के उन में गेर दिए, वो मुज्जक के जी नै। अर भाई सारी रात तो मैं पी पू करे सै, तड़के सूता नहीं उठे। भाई प्रैक्टिस करे है वो म्यूजिक की। आजकल कई जने यो सिस्टम करण लाग रहे हैं, म्यूजिक स्टूडियो खोल लेंगे ना, तो इसमें काफी ज्यादा बचत सै। ओ भाई, तू मेरी भी मान ले, इनै तू कितै अपणे धोरै चेप ले, कह सुण के नै। भाई किसी बात करे है, बाळक की जिस काम में रुचि हो ना, वो ही काम करण देणा चाहिए उस ताईं, उस्से काम में कामयाब होगा वो। अरे भाई कृष्ण, मन्नै यो क्यां काम लागता ना, मैं कई बै ल्हक मां जाके देख्या करूं, ये न्यू करता पावैगा न्यू। अरे देख कदे ही मिर्गी उर्गी आण लाग जा। भाई कुछ ना होवे, वो रैप बणावे है। ये म्यूजिक के बारे में मन्नै भी इतनी जाणकारी सै कोनी, लेकिन उसनै घणी जाणकारी है इस बारे में, उसकी दिलचस्पी सै, वो इसमें कामयाब होवेगा। एक बात बता, तू ऊकी दिलचस्पी देखेगा कि मेरी भी देखेगा? अर मेरी दिलचस्पी या है, भाई नै तू अपणी गैल ले जा, समझा बुझा अर इन्नै नौकरी लगा दे बस। चल ठीक सै भाई, तू घणी टेंशन मत ना ले, मैं करूँगा जनक तै बात, ठीक सै? हाँ, अर बात नहीं, लेके जाणा है। ठीक सै, मैं समझा दूंगा उसनै। हाँ, समझा देगा। कृष्ण जी इस्से की बात कह सै, के समझावैगा यो? गुंजन। हाँ। के करे है? कुछ ना, सिंगाड़े खाऊं थी। सिंगाड़े तो खाओ थी। न्यू कहूं थी, बाजार में तै किमे ल्याणा हो तो बता दे। ना, मन्नै तो कुछ ना मंगवाणा। क्यों? परसूं बरत सै करवा चौथ का, तड़कै किमे खाणा हो ना, वो खा लिए। परसूं सवेरे 4 बजे उठ के नहा धो के अर त्यार रहिए, सारा दिन कुछ ना खाणा। भूखा रहणा है? मेरे बस की कोन्या भूखा रहणा। इनमें कुछ आणा जाणा है नी। भूखे रहे तो शरीर में गर्मी और बणै है। ए बेबे, न्यू कोनी कह्या करै। तन्नै के बेरा, यो करवा चौथ का व्रत लुगाई अपणे आदमी की लंबी उम्र खातर राखै। अर फेर उसतै 3 दिन पाछै वो ये अष्टमी का व्रत आ ज्या, वो अपणे बाळकां की लंबी उम्र खातर राखै। अर मैं तो बेबे 20 साल हो गए मन्नै तो व्रत राखदी नै, मैं तो कदे बीमार होई ना, ना मेरा गर्मी बधी कदे। अर सारे व्रत राखूं सूं, शिवरात्रि का न, जन्माष्टमी का न, गुग्गे का न, मेरे तो कदे किमे ना होया। बरतां तै आदमी की लाम्बी उम्र होवै है, तो फिर तो आदमी मरे ही ना। गुंजन, न्यू कोनी कह्या करै, किसे की आस्था नै ठेस ना पहुंचावै। अर व्रत राखै नै घर में सुख समृद्धि आवै। भोळा का व्रत राखै हां शिवरात्रि का, भोळा नै भंडारे भर दे। अर गुग्गा का व्रत राखां हां, तो न्यू कह्या करै घर में सांप सलीटे कोनी लिकड़ै। अर जन्माष्टमी का व्रत राखां हां, कृष्ण भगवान अपणी सीळी छाया राखै। बस, घणा बड्डा लेक्चर दे दिया, तेरे बरतां का अपणा धोरै राख। मेरे बस की कोन्या भूखा रहणा। तू कोनी राखै व्रत? ना, मैं कोन्या राखूं। हाय, या किसी बात करै सै? ये अपणे पुराणे विचार अपणा धोरै राख। भूखा कोई और रहवै, उम्र हो किसे और की लाम्बी। ए गुंजन, तेरे में तो जमा ए अकल कोनी बेबे। न्यू कह्या करै, अपणे सुहाग भाग की खातर सब राखैं व्रत। तन्नै बेरा है, सावित्री अपणा घरआळा नै यमराज पै तै छुटा ल्याई थी, अर तू एक करवा चौथ का व्रत नै चोचले समझै है। वो टाइम लद लिए, ना तो आज के टाइम में कोई लुगाई सावित्री रह रही अर ना कोई लोग सत्यवान रह रह्या। बेबे, तन्नै ना राखणा है ना, तो मत राखै, पर न्यू ना कहवै, मैं तो राखूंगी। हाँ, तो तू राख लिए, मेरे बस की कोन्या चोचले करणे। कहाणी तो सुण सकै मेरे धोरै बैठ के। इतना टाइम कित सै मेरे धोरै? अपणे सुहाग नै न्यू कहवै, गोदी नै आंगली, व्रत तो जिब राखै ना। आ जा लेक्चर झाड़न ताईं। अरे सुण, यो बंद कर एक बार। हाँ चाचा। तू मेरी बात सुण। मैं आया हूँ तेरे बाबू धोरै। हाँ। और वो न्यू कह था, भाई जनक नै किमे समझा, कितै नौकरी नाकरी करै तो घर गुजारा चालै। पूरी रात दिन इसमें लाग्या रहै, बोल्या, इस कंप्यूटर से में। चाचा, तू भी मेरे बाबू वाले काम करण लाग गया। तन्नै दाम बेरा है, मैं इसमें मेहनत कितनी कर ली। इब इसनै छोड़ दूंगा और नौकरी कान चालूंगा, के फायदा है उसमें? अरे मैं तो समझूं हूँ, पर माँ बाप नै चिंता हो अपणे बाळक की, जब ताईं वो कामयाब ना हो ले इतणे। तो बाळक नै मौका देओगे, जब तो कामयाब होगा। और थोड़ा टेम दो मन्नै, थमनै हरियाणा का बेस्ट रैपर बण के दिखाऊंगा। भाई, अपणे गाम देहात में इन चीजां नै कोई ना समझता। अर जुकर भाई भाभी कहवै ना, उस बळ कर ले। अर साथ के साथ यो भी करता रह, तन्नै कोई नाटै थोड़े है। किसी बात करै चाचा तू भी, माँ बाबू तो ना समझे थे मन्नै, इब आप भी ये बात कहण लाग गए। अरे उनकै थोड़ी चिंता ना है तेरी, जब ताईं तू नौकरी नहीं लाग लेगा, कमावण नहीं लाग जाएगा ना, इतणै उनकै चिंता रहेगी। एक का काम होगा, नौकरी करवा लो, चाहे यो काम करवा लो। अरे साथ के साथ नौकरी का यो भी करता रह, दिन में अपणी नौकरी कर आवै, रात नै इसकी प्रैक्टिस कर लिए, इसनै कोई नाटै थोड़े है तन्नै। ठीक सै चाचा, देखांगे। ध्यान दिए भाई इस बात पै, हैं? ठीक सै। हाँ। क्यां का ज्ञान कोनी। के बात होगी, क्यों बरड़ावै है? बरड़ाऊं के थी, मैं न्यू कहूं थी गुंजन नै, हाँ। परसूं बरत सै, हाँ। अर बेबे नहा धो लिए, अर तड़कै किमे खाणा हो खा लिए, मखा परसूं किमे ना खाणा। अच्छा। न्यू बोली, मैं ना राखूं बरत, ये तो बोल्या, ये चोचलेबाजी सै। अरे, अच्छी बात करै, चोचलेबाजी क्यों सै? और म्हारे बड्डे बडेरे, वो म्हारी दादी, ताई, काकी राखदी रहेगी बरत, वे चोचले करया करदी के? अरे चोचले कोन्या, ये रीति रिवाज बणा राखे सैं, ये तो परंपरागत चालते आ रहे सैं। फिर या इनकै लागू कोनी के स्याणा परंपरा, ये आजकल आली या छोटी तांदी है, ये पढ़ लिख के घणी पढ़ाई कर दे, उनकै कोनी लागू या। बताऊं, घणी पढ़ाई कर रही है ना, उनकै तै लागू सै, पर जिननै ना तै पूरी पढ़ाई करी अर ना पूरे घर के संस्कार सीखे, उनकै लागू कोन्या। फिर के हो गया? अपणे धणी खातर बरत, अपणी औलाद खातर बरत, पढ़ी लिखी हो वा भी राखै, अनपढ़ हो वा भी राखै, नौकरी लाग रही हो वा भी राखै, कुंडी ढोवै ना, वा भी बरत राखै सै। सब करै हैं बरत, ये तो करणे चाहिए। इन बेरा नहीं बहू के के पांतला आ रहा है, या सारी हाण छोटी छोटी बातां पे किमे न किमे नुक्ताचीनी करे जा है। न्यू बोली, मेरे पै भूखा ना रहा जावै। भूखा कड़ रहना है, उसमें कहानी। चल, कोई बात ना, राजी कह के न्यू कह, बेटा, ये बणे सै, तेरी बेटी है, बराबर सै या। बेटी बराबर, अगली तो कोनी मानै। मैं तो उसकी माँ बण ज्यूं, फिर वा मन्नै जिठाणी ए मानण नै तैयार कोनी नी। के करां भाई, क्यूकर समझावां इब इसनै, म्हारी तो समझ में नहीं आ रही की बात। बेरा कोनी, मेरा तो मान सा मार दिया स्याणा। मैं तो मेरा बरत राखूंगी, वा जाणे अर उसका काम जाणे। मन्नै तो न्यू है, एक दर्जन केल्यां की ल्या दियो, किमे बांट दूंगी बालकां नै, अर एक आधा तो अपणा कहाणी सुण ल्यूंगी। अरे केले तो आ जाएंगे, पर यो भी तो अच्छा ना लागता, या बहू बरती ना रहेगी, के ना पता लागेगा, के कहेंगे। अर और सुणो। हाँ। वा तेरी मौसी सै, उसका एक सूट ल्या दियो, दे आऊंगी मैं बरतियां के नाम का। अरे सूट तो आ जाएंगे, पर बरत ना करणा या अच्छी बात कोन्या। मैं कृष्ण नै आण दे, उन्नै समझाऊंगा, वो समझावैगा उसनै फेर। थम रहण दियो, कृष्ण नै तो मैं ही कह दूंगी। क्यां खातर फेर न्यू कहेंगी, अक वा कह्या करै ना, बोल्या कुत्त्यां की लड़ाई धणियां में पड़गी। हैं, एक की दो होंदी बार कोन लावैगी, खामखां ए थारा और मान मार देगी। ठीक सै, तू कृष्ण नै कह दिए। भाई, बरत उरत तो करणे चाहिए। बरस दिन का त्योहार सै, चाहे कितनी पढ़ी लिखी हो, चाहे ना हो, चाहे अनपढ़ हो, बरत तो करणे चाहिए। बेरा ना के दिमाग में भरया सै। पहले काम कुम की खातर न्यू कही करदी अक मेरे पै काम ना बणे। मन्नै तो कदे अड़ी अड़ा लगाई ना कि भाई तू काम ए कर। हाँ, इब न्यू थी अक दोनों दुराणी जिठाणी अपणी दोनों भाण राख ल्यांगी बरत। इब मैं बरत राख ल्यूंगी, वा ना राखेगी, पड़ोस में तकरार चलेगी। राख लेगी, तू कृष्ण तै कह दिए, समझा देगा वो। ठीक सै, कह दियो, कृष्ण ल्या देगा सामान। ठीक सै। या बहू तो घर के कति तेरह तीन करण हो रही है भाई। बेरा ना क्यूकर पार गेरेगी। माँ। अरे। ए माँ। हाँ भाई। देखिए मेरे चाचा नै। क्या हो गया? न्यू कही सांग बांग नै बंद करके धर दे और नौकरी कर ले अपणी, किते देख ले नौकरी नाकरी। बेटा, तेरा चाचा भी किमे सोच समझ के कहंदा होगा। तू भी माँ, कदे बाबू कहण लाग जा, कदे चाचा री, तू भी कहण लाग गई, सोच समझ के कहता होगा। मन्नै न्यू बता, कितने रुपये ला दिए इस कमरे नै खिलाण खातिर, ये लट्टू पट्टू लाए, अर यो तेरा यो सिस्टम के है, यो ल्या के दिया। इतने रुपये की भैंस लिया म्हार नै, तो दूध पी के न्याल हो ज्या म्हार। माँ, वा भैंस दूध देती अर फेर नाटती, अर इसमें एक बार मेरा काम चाल गया ना, तो इतने रुपये आ जाएंगे, गिणे भी ना जाएंगे अपणे तै। बेटा, 2 साल तो हो गए, कद आवैंगे रुपये? तो मैं इब्बा मैं करण लाग रहा काम है, और थोड़ा देर और लगेगा, बस फिर तू देखिए। मेरा समझ में ना आवै तेरी, तू के अंग्रेजी बोलै। चल तेरे बाबू धोरै चल, ओड़ै बात करूंगी। ओ बाबू फिर उसी बात करेगा। अरे तू चल, तेरा बाबू कितना न्याऊ समझावै सै, आ जा। तो माँ, मैं भी मेरी अच्छी बात बताऊं हूँ, इसमें मेरी रुचि है, मेहनत करूंगा। हम तन्नै माड़ी समझावां सां के? माँ, तू खामखा बाबू। बैठ उरै। एक आधी बात इस छोरे नै इसी समझा दे, अक राह लागण की हो। मैं तो सारी राह लागण की समझाऊं हूँ, के समझाणा है, के समझ में ना आई के? न्यू कह सै मैं यो काम ना छोड़ूं। वो कृष्ण कहंदा होगा, भाई इसनै छोड़ दे इस धंधे नै, तू अपणी नौकरी कर ले, सरकारी ना तो कोई प्राइवेट मिल जाएगी। बेटा, देख, तेरे साथ के बालक बढ़िया धंधे पकड़ रहे हैं। कोई जरूरी ना होता सरकारी मिल रहा है, अरे प्राइवेट पकड़ ले। बाबू, यो भी धंधा ए सै, एक बार चाल तो जाण दे इसनै बढ़िया ढाल, कै बै कहूँ मैं थारे तै। अरे के चालैगा यो, गुडलिया तै सरक भी ना रहा आज ताईं। तो के चालैगा यो? भाई, एक काम तो कर लिया कर, तू तेरा यो भी करे जा, एक आधा फार्म फुर्म भरदा रहो, किते न किते तो तुक्का बैठेगा। फार्म फुर्म तो भरण लाग रहा हूँ माँ। कड़ै भरण रहा तू तो, इस हुजरे तै बाहर लिकड़े कोनी। आधी रात ही तो तू पों पा राखै, अर फेर तू दोपहर दिन तू सुत्या कोनी उठे, फेर तू नहावै धोवै, लत्ते प्रेस कराई, तेरा सांझ हो जाए। तन्नै ना बेरा भागवान, मेरा बेटा सपने में फार्म भरे है? हाँ, फिर सपना में फार्म भरे है तो सपना में नौकरी लागेगा। सपने लिए जाओ बस। दोनों ने दिमाग खराब करके तो राख्या है, न्यू नै वा अर न्यू नै तू। चाची ने के कर दिया इबे? चाची घणी पड़ रही सै, वा पढ़ी लिखी, करवा चौथ का बरत राखण की कहूँ थी, नाटगी, न्यू बोली मेरे पै भूखा ना रह्या जावे। इन दो आदमियां ने पूरा कुणबा नचा रख्या है, ये दो काबू में नहीं आ रहे। देखो किस बल ऊँट बैठेगा। अपने अपने मन की करणी। घणा पढ़ाणा लिखाणा भी बेकार है बाळक नै। अपणा 10वीं 12वीं करवाई अर खेत में जुड़ जे, हळ बावै, जमींदार बिना किमे कोनी। मैं तो न्यू ए कहूँ सूं। अरे जब यो के डॉक्टरी पढ़ गया, 12वीं करके ही पूंपा में बड़ गया, इन्हें के कर लिया? हाँ तो 12वीं कर दे, ला दे ना खेत में, न्यू के देखै बेटा कड़वा कड़वा। ठीक सै बाबू, जब थम कहो हो ना, तो चाचा ने कह दियो कितै नौकरी देख लेगा, कर लूंगा मैं। हाँ, शाबाश। हाँ, कर ले बेटा। हैं, फिर तू अपने रात ने कर लिया कर यो काम, हम नाटां थोड़ा। दिन में अपने काका गैल नौकरी करे, रात ने जिसा तन्ने टाइम लागे थोड़ा बहुत कर ले, हमने के एतराज सै। दुनिया सरकारी नौकरी लाग रही ना, वह भी साइड बिजनेस आपका टोहवै सै। तू एक के इसे ये पुंगे पिटारे तेरे धरे रह सै, इन्हें न छेड़े जा बस। तो एक का काम होया करे माँ, के तो नौकरी कर ले, के यो काम होवे। हाँ, हाँ, आली जे न्यू सोच ले, अक चाहे बळद छिड़वा ले अर चाहे बीज गिरवा ले, तो खेत में किमे होवे ही कोनी। ठीक सै, थारे भाषण खत्म ना हो कदे भी। हाँ बेटा, म्हारे भाषण कोन्या, हम तेरे ही आगे तन्ने लेके परेशान सां। तेरा आगे गुजारा क्यूकर हो? माँ बाप किसे का किसे नै गलत ना सिखावे। अपनी औलाद खातर खुली आंख्यां तै सपना देखे सै, अक म्हारा बाळक का अच्छाई में पहला नाम हो, फिर तेरे दिमाग में कद बड़ेगी? तू कह तो दी मन्ने इबे, देख देगा चाचा कोई नौकरी, कर लूंगा। ठीक सै बेटा। कि लिख के दूं थमने? ना, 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 बस, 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 म्हारे ठीक सै बेटा, तन्ने। जिंदगी लाओ मालिक तेरी, इतनी रख दे तो ही बढ़िया है। इसा है, इब इस तै फालतू कुछ मत कह। स्याणा, मैं के कहूँ हूँ, किसे ने कुछ ना कहंदी मैं तो। अरे, के ना असर हो, इब इन्ने कह दी ना, अपने कृष्ण तै कह देंगे, कोई ढूंढ देगा इस ताई काम। थम ए कह दियो कृष्ण तै, जे मैं कह दूंगी अर जे वा गुंजन सुणदी होगी, तो मन्ने न्यू भी कह देगी, अक तू तो एक की दो लावै, मेरे बारे में किमे कहंदी होगी। अरे, मैं आप कह दूंगा। ठीक सै। हाँ। अर वो सांझ नै कृष्ण नै न्यू भी कह दिए, तड़कै नै किमे सामान ल्या देगा, दूसर कहूँ सूं या बात है। कह दूंगा, कह दूंगा। जाड्डे आगे, मैं पाणी वाणी घाल के देख ल्यां, दे फूट गई हो। आ गया भाई? हाँ, आ गया भाई। अरे, क्या लाग रहे हो? कृष्ण, मैं तो भाई ये जाड्डे आगे न ले, गरम पाणी का जुगाड़ कर दूं। हाँ, ठीक सै, वो चलता ए छोड़ रखा था। ना, एक बार पाणी घाल के देखणा पड़ेगा, कदे फूट टूट गया हो। चेक कर लियो भाई इसमें। लिकड़े लाकड़े गेर के। और मैं न्यू कहूँ था, तड़के वो करवा चौथ का बरत सै, उन ताई, बाळकां ताई किमे सामान उमान ल्याइए जो वो मंगावे। तड़का है क्या? मैं तो भूल गया था। ठीक सै, मैं ल्या दूंगा भाई, भाभी तै पूछ लूंगा। हाँ। के चाहिए है, फल फ्रूट जो भी मंगवाओगे, ल्या दूंगा। हाँ, बूझ लिए, दोनों तै बूझ लिए, के बेरा बहू ने किमे और मंगाना हो। ठीक सै भाई। हाय हाय, पैंट करना पड़ेगा, ये कहते पैंट भी उतर गया। के करण लाग रही है? क्या करूं, कपड़े भी आ गए। तन्ने पता ही भी कोन्या, तड़के करवा चौथ का व्रत सै। हाँ, तो फिर क्या हो गया, इसमें कौन सी बड़ी बात है? व्रत तो आते जाते रहे हैं। अरे तो फिर लुगाइयां का व्रत सै यो, अपने आदमी की लंबी उम्र रखण खातर लुगाई व्रत करे हैं। अच्छा, मैं व्रती रहूंगी तो ही आपकी उम्र लंबी होगी? अरे मेरा मतलब वो कोनी, यो व्रत तो सब करे हैं। अरे या तो सदा तै परंपरा चाली आ रही है। लोग तो स्याणा भेड़ चाल चाले हैं, एक करण लाग जा तो उसमें सारे करण लाग जा हैं, पर मेरे बस की कोनी भूखा रहना। अरे ऐसा कुछ ना सै, इसमें भी शक्ति हो सै। इसका मतलब तू मेरे तै प्यार ना करती? अच्छा, मैं व्रत करूंगी तो प्यार करूं, नहीं तो मैं करती नहीं प्यार। हाँ, तेरी बात तो लागण लाग रहा। कोई भी लुगाई यो व्रत ना छोड़े, अर हर एक आदमी चाहवै सै उसकी लुगाई करवा चौथ का व्रत करे। तू बावळा हो रहा है के? कौन से टाइम में जीण लाग रहा है? गए वो टाइम जो लुगाई भूखे रहा करती, हम सती सावित्री फलाना ढमकाना। ठीक सै, तेरी इच्छा है कोन्या ना व्रत करण की, तो मत ना कर, मैं तेरे ताईं कहूँ भी कोनी व्रत करण की, बस। या के बात हुई, कोई जबरदस्ती थोड़ी ना यार। ठीक सै, तन्नै करणा हो कर ले, बस। सारा कुणबा पागल हो लिया लागे। भाभी। हाँ। तड़के करवा चौथ का व्रत सै ना? हाँ, हाँ। हाँ, तो तन्नै के मंगवाणा हो ना, तो मेरे ताईं बता दिए, मैं आंदा ले आऊंगा। फिर गुंजन खातर भी ल्या दिए। ल्या राख्या है भाभी, जब वो व्रत ना करे तो उस खातर के ल्याणा अर के ना ल्याणा, बराबर है। देवर, कही तो मन्नै भी थी, ना मान्नै, न्यू बोली, मेरे बस की बात कोनी भूखा रहणा। सब आदमी न्यू सोचै कि म्हारी घरआली म्हारा मान राखै, अर फिर सब राखै व्रत। मन्नै तो 20 साल हो गए व्रत राखदी नै, मैं तो किते मरी ना भूखी। मेरा तो न्यू समझ में ना आई भाभी, इसका दिमाग किसा है? करवा चौथ का व्रत तो हरेक लुगाई राखै है। ठीक सै भी, और सामान तो ले आई थी मैं, वो करवे ले आइए और खीर ले आइए, बस। ठीक। एक दर्जन केले ही ल्या दिए और घणा। सूट की तेरे भाई नै कह दी थी, वो तेरी मौसी खातर सूट ल्या देगा, किमे बरतियां का नाम का हाथ छूट जाए तो। ठीक सै, मैं ल्या दूंगा फिर, फल फ्रूट जो है, खीर और ये। ठीक सै। उसका नाम का भी ले आइए, कदे कर ले बतावै नहीं। ठीक सै। और किरसन, भाई न्यू कह्या करै, इन्नै आई तै सै देवी मढ़ में, इन्नै हाथ भर ली, इब अपणा कित कर ले बात ही की। मेरा आगे भी कहवै था, न्यू बोल्या, ठीक सै चाचा, तू कह तो मैं नौकरी कर ल्यूँगा। बस तो फिर, इब वो तेरा कोई आदमी उदमी हो तो कर बात भाई उनतै। हाँ, एक आदमी है कंपनी में। हाँ। वो लगवाया लगुई करया करे। तड़कै आपां दोनों चाल लांगे और उसतै बात कर आवांगे। अरे दोनों के करांगे, तू सै तो सही, तू अपने हिसाब तै कर लिए बात। भाई दोनों चालांगे तो बढ़िया है ना, वा न्यू कह रहा ना, एक तै दो भले, तू फिर भी स्याणी बात करेगा, किमे बात बूझणी होगी, उसकै आगे बूझ लिए। देख ले भाई, ना तो तेरे मेरे में फर्क के है? कितना टाइम लागेगा भाई? 1-2 घंटा में जाके उल्टे आ लेंगे, मोटरसाइकिल पर चलांगे। हम जा आवांगे। चल ठीक सै भाई, मन्नै तो तेरी घोड़ी पे बैठते भी डर लागे है। कोई ना, हौले हौले चला ल्यूँगा, ठीक सै? तड़कै चलांगे फिर। ठीक है भाई। ठीक। देख, इतना लंबा या छोड़ रहा है, समझ में कोनी आंदी, एड़ियां तक ही छोड़ ले रे। अरे क्या बात है पटबीजने, आज तो लाइट मार रहा है। क्यों, के बात है? क्या बात, चमके है ऊपर तै नीचे ताईं। फिर चमकूं नहीं के करूं, बरत राख रही सूं, वो भी थारे नाम का। आज तो थारे नाम का दिन सै। अच्छा। हाँ। और बाकी दिन किसके नाम के हों? बाकी दिन तो 100 दिन लड़ाई माचे, तू न्यू कर दिया, तू न्यू बोल्या, तू न्यू खाएगी, तू न्यू खाएगी, ये होया करे। अच्छा, मतलब आज लड़े कोन्या मेरे ते? ना, लड़े कोनी। अच्छा। आज तो मैं पूरा दिन न्यू प्रार्थना करूँ, भगवान मेरी भी उम्र थारे लाग जा, मेरे जिंदे जिंदे कांडा भी ना लगे। एक बात बताऊं? देख, बीर मर्द की होया रे प्यार की लड़ाई, अर जै बीर मर्द के जोड़े में तै बुढ़ापे में एक भी पहला चल्या जा तो जीवन कटणा मुश्किल हो जा है। स्याणा, आज या बात ना कहो। ना, मैं तो ना कहता। फिर? पर मरना जीना तो सबका लाग रहा है। जै मर्द पहले चल्या जा ना, फिर वही तो बात है। बीरबानी तो अपने बालकां में दिन काट ले सै, बहू बेट्यां में, लेकिन अगर बीरबानी पहले चली जा, अरे नहीं, मैं बताऊं तने, जब बीरबानी साथ छोड़ दे, मर्द का बुढ़ापा नहीं कट्या करे। गलत बात सै। हाँ। आदमी तो बाहर किते हुक्का पी के टेम काट ले, पर लुगाई नै बहू बेट्यां की गुलामी करके टेम टपाणा पड़े है, जै एकली हो तो। किसे नै किमे कहण जी भी कोनी, नहीं। धणी हो तो अपणे मन की सौ बात रो ले, समझ मेरी बात। अरे जब वाए मैं कहूँ सूं, मर्द घर में बड़न का चोर हो जाए है। ठीक सै, हम अपणी जगह दोनों सही सां। हाँ। मालिक मन्नै तो थारे तै पहला ठा ले, ठीक रहे। ना, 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 क्यों करे परमात्मा, परमात्मा चाहे तेरे ते 15 मिनट ठावे, पर ठावे पहले मन्ने। रोक ले ना मुंह ने। अच्छा, न्यू कहूँ था, छोड़ इन बातां ने, तो वो कृष्ण गैल चल्या जाऊँ मैं जनक की नौकरी ताईं। ठीक सै। हाँ भाई। चलना, तैयार है? हाँ, तैयार सूं भाई। ठीक सै भाभी, हम जा आवां, हैं? हाँ, बड़े टाइम तै आ जाइयो। हाँ, ठीक। चल। आ जा भाई। हे मालिक, मेरी भी उम्र इनकै लाग ज्या। भगवान न्यू कहा करै, लुगाई की डोली आवै, अर्थी जावै, पर अपणे आदमी का कांधा मिल ज्या ना, उसतै बढ़िया भाग आली होंदी ए कोनी। बस सारा दिन यही दुआ करूंगी आज तो, मालिक लंबी उम्र लावै। अरे आराम तै चाल भाई, कती आराम आराम तै। हाँ। एक पेट भरा। चाची, तू रोटी खाण लाग रही, तन्नै व्रत ना करया करवा चौथ का? बड़ा ज्ञान ना दियो मन्नै, बड़ा ज्ञान अपणे धोरै राख। के बात होगी चाची, मन्नै तो व्रत की बूझी है। नहीं करया मन्नै व्रत। इब तू बतावैगा कि मन्नै व्रत करणा कि नहीं करणा? मैं तो के बताऊंगा चाची, मैं तो पूछूं ही था। ये घणे सवाल जवाब करणा तो छोड़ दे, लुगाई आळा बातां में घणा मत ध्यान राख्या कर। ठीक सै चाची। वो चाचा और बाबू कित जा रहे हैं, बेरा हो तो? बाहर जा रहे बाजार में। ले भाई, सारा काम कर दिया इब। जनक। हाँ माँ। के बात बेटा? मुंडा में क्यां तै? किमे ना माँ। तो? मन्नै तो चाची तै न्यू पूछी थी, मखा व्रत ना करया के चाची तन्नै, रोटी खाण लाग रही। हाँ। टूट के मुंह पड़ी मेरे एकदम। के बोली? बोलै के थी, न्यू बोली अपणे काम तै काम राख, मेरे तै फालतू बात करण की जरूरत ना है तन्नै। बेटा, उसनै कौण समझावै? जिब्बे तो न्यू कहा करै के बेटी नै ले जाम दे अर बहू नै ले आम दे। हैं? इसकी माँ नै न्यू ना सिखाई। के बेरा इसकी माँ व्रत राख्या ना करदी के? बोली, मन्नै तो चोचले ना आवै अर मैं तो कोनी राखूं व्रत, मैं नाटगी थी। तू क्यां तै पूछै था? ए माँ, मैं पूछ ली न्यू ही, मखा कदे याद ना हो अर खाण लाग रही है, जब पूछ ली थी। तेरी माँ राखै है ना व्रत? हाँ माँ। बस तो। तो भाई घर में आदमी है, कोना बात ना पूछां, कित वो करांगा। मैं न्यू वो और बूझी, मखा चाचा और बाबू ना दिख रहे, कित गए? बोली बाहर जा रहे हैं। मखा कोई काम गए हैं? मन्नै के बेरा, मेरे तै बतावैं। तेरा बाबू और तेरी नौकरी खातर गया। अच्छा। हाँ, चाचा नै बोल्या, एक जगह बात कर राखी, चल भाई मेरे गेल चल, तू चाल पड़िए। ज्यां तै गई सै। ठीक सै तो माँ। हाँ, चाची आली बात नै घणी मन पै ना राख्या कर। मैं कोनी बोलदी, तू क्यां खातर पूछै था? कोई मानै ना, उसनै कह्या जाया करै। ठीक सै माँ, मैं तो अपणा म्यूजिक आळा काम करूँ। कर ले बेटा। बावली, एक दिन में के जी लिकड़ै था। अर फेर इसा तो भूखा ही को रहणा, सौ फल फ्रूट खा ले, कहाणी सुण्या पाछै। कौण समझावै? अरे जनक, अरे जनक सै के घरां? ए जनक सै के घरां? ताऊ, घरां ए सै जनक तो, के बात होगी? एक बार बुलाओ ना, उससे ते काम सै। इसी के बात होगी, मन्नै बता द्यो। ना, इसी कोई बात कोनी, उससे ते काम सै मन्नै। ल्याऊं सूं मैं बुला के। जनक रे, ए जनक रे। भाई आइए थोड़ा सा, तेरे ताऊ बोलै सैं, न्यू तावळा बुला। हाँ ताऊ। अरे भाई, एक बार उरै आ। हाँ ताऊ, के बात होगी? भाई, तेरा चाचा के चोट लाग रही है, तेरा बाबू का फोन आया था अर वो कमला हॉस्पिटल में सै। तू तावळा चल्या जा, घरां तो मैं सूं। ठीक सै ताऊ। ताऊ जी, के बात होगी? ए, किमे ना। फिर जनक कित खिंदा है? ए, वो तो मन्नै ही करना है किते काम। आ जाओ 5-7 मिनट में। ठीक सै, चा बणाऊं मैं थारी खातर। ना भाई, चा पाणी रहण दे, कोनी पीऊं। ताऊ, किमे और ए बात सै, ना तो थाम तो चा पिए बिना जाया ही कोनी करो। ए तो वो आ जाए जनक, पाछै पी लेंगे। ठीक सै, इतणै मैं बणाऊं सूं। गुंजन, ए गुंजन, ए तावली आइए बाहर ने। यो के हो गया जनक के बाबू? अरे के हो गया, एक्सीडेंट हो गया। न्यू कुकर हो गया? अरे ट्रक आला फेट मार गया। हे भगवान, यो के हो गया? चोट क्यूकर लागी? बोलो ने कुछ। जीजी देखिए, कितनी चोट लागी। जनक, बता ने क्यूकर चोट लागी तेरे चाचा के? बोलता क्यों ना? तम बतांदे कोनी। वो चाची, ट्रक आला फेट मार गया मोटरसाइकिल पे और चाचा सड़क पे जा पड़्या। आजकल तो सड़क पे चलने का भी धर्म कोनी। इसी की आँख फूट रही थी ट्रक आले की। जनक की माँ, ट्रक आले ने बटफेड़ा तै इसा मारा था, उसके टायर के नीचे मैं आणा था। ना जी। पर बेरा ना, मैं तो कच्चे में जा पड़्या। अरे यो रोड के ऊपर पड़ गया, ज्यांतै लागी के इतनी चोट। भाई, ठीक सै तू भी? भाई मान, शुक्र सै भगवान का, त्योहार के दिन बच गए, ना उक चुक होती हाणी भी थोड़ी देर लाग गए सै। ना ताऊ जी, न्यू क्यों बोलो हो? जीजी, यो सब कुछ मेरे वजह तै होया। ना तो जेठ जी भी तो थे इनके साथ, और इनके चोट ना लागे। आपने व्रत कर रख्या था तो ये बच गए, और मन्ने व्रत ना करया तो इनके चोट लाग गई। अगर टाइम रहते मैं भी व्रत कर ल्यूं और थारी बात सुन ल्यूं, तो आज या कहानी नहीं होवे। और ये भी बच जावें, इनके चोट ना लागे। ना गुंजन, न्यू कहा करे, हर जगह पर लुगाई ना आदमी की ढाल हो है। तन्ने अपनी गलती का एहसास हो गया ना, भगवान जिंदगी लावे इनकी। करवा चौथ आगे बतेरी आवेंगी। हाँ। बस, बस ये यो काम ना भूलिए। कदे नहीं जीजी। साल में एक दिन आवे, न्यू कहा करे, आदमी चाहे जुआरी हो, सटेरी हो, नशेड़ी हो, पर एक दिन लुगाई अपने आदमी की लंबी उम्र खातर व्रत रखे। आज मन्ने बहुत बड़ा सबक मिला जीजी। आज तो गलती होगी, आज पाछे नहीं होगी। ये बच गए, वो ही बहुत है जीजी मेरे तो। बस, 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 इबे भी टेम रह रहा है, बतेरा टेम रह रहा है। चांद लिकड़ेगा जब मेरे साथ हम दोनों बाहण पूजा करेंगे, ठीक सै ना? बस कोई बात ना, हो जाएगा आराम। गुंजन, जा बेटा, दूध में हल्दी गेर के ल्या, घी गेर ल्याइए अच्छा सा। हाँ, लेके आऊँ। थोड़ी सिकाई हो जाएगी, तावले घा भरेंगे। बस, बस, तू लोट्या रह। जनक की माँ सही कही है, स्याणी बीरबानी घर में हो तो उस घर में तकलीफ नहीं आवे। बैठे रह, लोट्या रह।